जय जोहार, स्वागत है आप मन के। अउ अभी एक बड़े खबर आए है बिलासपुर ले, जिहां नगर निगम के बुलडोजर ह अतिक्रमण ऊपर हावी होत नजर आए हे। आप मन ला बता दन, बिलासपुर के अशोक नगर म अवैध अतिक्रमण के ऊपर नगर निगम के बुलडोजर चले हे। लगातार बिलासपुर नगर निगम अवैध प्लाटिंग के ऊपर कार्रवाई करत हे। अउ आज फेर नगर निगम अतिक्रमण के दस्ता अशोक नगर पहुंचिस अउ उहां एक बिल्डर के द्वारा बनाए गए अवैध रूप ले प्लाटिंग ला नगर निगम बिलासपुर के अतिक्रमण दस्ता ह तोड़फोड़ के कार्रवाई करिस हे। लगातार बिलासपुर क्षेत्र म अतिक्रमण के मामला देखे बर मिलत रहिस हे अउ एक-एक करके अब नगर निगम ह मोर्चा संभालत हुए अवैध प्लाटिंग के ऊपर कार्रवाई करत हे। वही कड़ी म आज बिलासपुर के अशोक नगर म एक बिल्डर के द्वारा अवैध रूप ले प्लाटिंग करे गए रहिस हे, जेला नगर निगम दस्ता तोड़फोड़ के कार्रवाई करिस। ज्यादा जानकारी बर हमर विशेष सहयोगी निशांत तिवारी हमर से जुड़ही, जानबो का है पूरा मामला। तिवारी जी, नगर निगम के बुलडोजर चले हे, कोन कति के बुलडोजर चलिस अउ कोन तरह ले कार्रवाई करे जात हे? देखो, मैं आप मन ला बता दूं कि लगातार शिकायत होत रहिस हे कि अवैध प्लाटिंग करे जात हे अउ निगम प्रशासन ला लगातार शिकायत मिलत रहिस हे। यही कड़ी ला लेके निगम महापौर अउ निगम आयुक्त जेन ह मिल के जो 8 जोन हमर, सूची मंगाइस हे, जहां जहां अवैध प्लाटिंग होत रहिस हे, अवैध प्लाटिंग अउ कच्चा प्लाटिंग, वहां वहां के सूची तैयार करे गए रहिस हे अउ ऐसे 90 जगह के सूची तैयार करे गए रहिस हे, 90 जन ला चिन्हांकित करे रहिस हे, जहां जहां लगभग 90 जन ला नोटिस भी भेजे गए रहिस हे कि समय अवधि के तहत, समय अवधि के अंदर अपन जानकारी दे, पूरे दस्तावेज के साथ उपस्थित होए। कई मन रहिन कि हाँ, दस्तावेज उपस्थित नहीं करिन अउ लगातार अभी दस्तावेज उपस्थित करे जात, जतना झन मिले। यही कड़ी म जिन दस्तावेज सही नहीं पाए गए हे, वहाँ बुलडोजर चलत हे। अउ जैसे आप मन देख सकत हो कि अशोक नगर, सरकंडा क्षेत्र म बुलडोजर चल चुके हे, त वहाँ जेन गेट रोड बनाए गए रहिस हे, रोड बनाए गए रहिस हे, सीसी रोड, वहाँ बुलडोजर चले हे। निशांत, एक बात अउ जानबो हमन के जो अतिक्रमण करे गए हे, काकर द्वारा करे गइस, कोन तरह ले प्लाटिंग बनाइस? ये निगम प्रशासन द्वारा अतिक्रमण के तोड़े गए हे अतिक्रमण ला। काबर लगातार शिकायत होत हे कि अवैध तरीके से लगातार बिल्डर मन अउ जेन भूमाफिया मन लगातार कब्जा करत हे, तेन ला लेके लगातार आदमी मन परेशान रहिन हे अउ उनकर जमीन, जहां उनकर खुद की जमीन रहिस हे, वहां भी भूमाफिया अउ बिल्डर मन के कब्जा हो जात रहिस हे। यही ला लेके महापौर अउ निगम आयुक्त ला लगातार शिकायत करत रहिस हे लोगन मन। त यही कड़ी म लगभग 90 झन के लिस्ट तैयार करे रहिस हे अउ निगम प्रशासन के द्वारा फिर कार्रवाई करे गए हे यही ला लेके। चलो, ये तमाम जानकारी बर धन्यवाद निशांत जी। त लगातार अतिक्रमण देखे बर मिलत हे बिलासपुर जिला म, अउ लगातार नगर निगम घलो ह कार्रवाई करत हेवय। अउ एमे रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।